अॼु पाण सोल्व कंदा हुआसीं हेड कॉन्स्टेबल जेको आई बी ए वारनि पेपर वरितो वा पंज नवंबर ते अॼोके ॾींहं ते उन में जेको मॉर्निंग जी शिफ्ट थी उन में पाण जनरल अवेयरनेस जो पोर्शन कंदासीं ठीकु आहे इन में चए थो फस्ट में चए थो त विच ऑफ द फॉलोइंग इज़ अ केपिटल ऑफ रशिया रशिया जी जेका कैपिटल आहे उहा कहिड़ी आहे मॉस्को इहे जेको आहे पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेश्चन नंबर बवी में चए विच ऑफ द फॉलोइंग इज द करेंसी ऑफ सीरिया सीरिया की करेंसी कड़ी है सीरियन पाउंड डी जो में राइट ऑप्शन है क्वेश्चन नंबर टेवी में चए त तो फर्स्ट रेसिपियंट ऑफ हाइएस्ट मिलिट्री अवार्ड निशाने हैदर निशाने हैदर जो पे मिलो वो कं के मिलो कैप्टन सरवर शहीद पी जो रप्शन क्वेश्चन नंबर अचों चौवीह के में चए थो आफ्टर द असाइसनेशन ऑफ पाकिस्तान फर्स्ट प्राइम मिनिस्टर याकत अली ख़ान द पोस्ट ऑफ प्राइम मिनिस्टर फील्ड बाए ख़्वाजा निज़ामुद्दीन ॿी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे हिन में चए थो त पहिरियों जेको वज़ीराज़म हुओ याकत अली ख़ान खां पोइ जेको पी एम थियो उहो कहिड़ो थियो ख़्वाजा निज़ामुद्दीन क्वशन नंबर अचऊं पंजवीह ते पंजवीह में चए थो फेमस लेक झील सेफु उल मलूक इज़ लोकेटेड कागान सेफ उलमलूक जेका आहे लेक उहा किथे मौजूदु आहे कागान केपी के में क्वेशन नंबर अचूं छवीह ते छवीह में चए थो पाकिस्तान लार्जेस्ट कोल्ड डिपोज़िट फाउंड इन उहो किथे मिले थो थर्पार्कर में थरपारकर कहिड़े प्रोविंस कहिड़े प्रोविंस में आहे सिंध में तंहिंजे करे राइट ऑप्शन पंहिंजो बी आहे कोश्चन नंबर सतावीह ते अचऊं सतावीह में चए थो इन विच इयर डेडली कोरोना वायरस इमर्ज हाणे कोरोना वायरस खे पाणि कोविड नाइंटीन चवंदा आहियूं नाइनटीन जेको इहो आहे इहो हीअ थो ॿुधाए उण ॿ हज़ार उणिवीह थो ॿुधाए ठीकु आहे ॿ हज़ार में कोविड आयो ठीकु आहे बी जेको आहिनि में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वश्चन नंबर अठावीह ते अचूं अठावीह में चए थो पाकिस्तान वॉन द क्रिकेट वल्ड कप इन वुच ईयर पाकिस्तान जेको क्रिकेट वर्ल्ड कप खटियो उहो कॾहिं खटियो उणिवीह सौ ॿियानवे में सी जेको आहे हिन में राइट ऑप्शन आहे क्वशन नंबर अचूं पाण उणटीह में उणटीह में चए थो त वुच द फॉलोइंग इज़ द लार्जेस्ट म्यूडियम म्यूज़ियम कराची म्यूज़ियम ठीक है, है में, में पाजो राइट ऑप्शन रप्शन क्वेश्चन नंबर टीह से अचों टीहें में तो इंटरनेशनली मॉनेटरी फंड इज़ लोकेटेड इंटरनेशनल मॉनेटरी फंड लोकेटेड है वो लोकटेड आते वॉशिंगटन डी सी पाजो राइट ऑप्शन आ थर्टी ती हाँ अचों एकटी क्वेश्चन में एकटीह क्वेश्चन थोड़ा बिलर आ उनमें चए तो ठीक है हाइएस्ट माउंटेन अर्थ उनमें जो राइट रप्शन आँ माउंट एवरेस्ट बी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे ॿियो क्श्न नंबर तव्हां खां ॿटीहों थो पुछे ॿटीह में चए थो जेका रिक्स हिकिड़ी पार्लियामेंट थो पुजे कहिड़ी रिक्स डेग रिक्स डेग जेका आहे पार्लियामेंट उहा स्वीडन जी आहे ए जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वश्चन नंबर जेको आहे टेटीह में टेटीह में चए थो टेरकोटा आर्मी टेरकोटा अ कलेक्शन ऑफ थाउज़ेंड लैंड वॉज़ डिस्कवर्ड इन कंट्री उहा चाइना में मिली डी जेको आहे पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर चोटीह में चऊं चोटीह में चए थो ॿ हज़ार टेवीह जो एशिया जो वर्ल्ड कप कीअं खटियो इंडिया बी जी कोन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे ठीकु आहे हाणे अचूं क्वेशन नंबर पंटीह ते पंटीह में चए थो हाणे इहो छा आहे चोरा चोरी चोरा चोरी इंसीडेंट जेको थियो उणिवीह सौ ॿावीह में हाणे हिन में उहो ऑप्शन न आहे तंहिंजे करे इहो मथां बोनस थिए क्वेशन नंबर सेक जेको में छटीह में चए थो हाउ मेनी कंट्रीज़ मेंबर ऑफ ब्रिक्स हाणे ब्रिक्स में लफ़्ज़ ॾिसो केतिरा ब्रिक्स ब्रिक्स में लफ़्ज़ आहिनि पंज तंहिंजे करे मेंबरनि जा पंज आहिनि बी जेको आहे हिन में, पर में पांजो, और राइट ऑप्शन आहे हाणे अचूं क्वेशन नंबर सतटीह में सतटीह में छा चइ इंडस बेसन वाटर ट्रीटी वॉस साइंड इन वुच ईयर इंडस वाटर बेसन ट्रीटी जेका थी सौ सठि में थी ए जेको राइट ऑप्शन क्योश्शन नंबर अठटीह ते अचूं अठटीह में चए थो एमाज़ॉन रिवर इज़ लोकेटेड वुच कॉन्टीन्टंट एमाज़ॉन जेका रिवर आहे उहा अमेरिका साउथ अमेरिका में मिले थी हे जेको आहे पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्श्चन नंबर अचूं पाण उणेतालीह में उणेतालीह में चए थो वुच सिटी विच सिटी इज़ नोन एज़ बिग एपिल बिग एपिल जेका आहे उहा न्यूयॉर्क खे चवंदा आहियूं ॿी राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर चालीह में चऊं चालीह में चए थो वुच ऑफ द फॉलोइंग सिटी एज़ अ सर्विंग ऐं सर्विंग एज़ अ कैपिटल ऑफ साउथ साउथ कोरिया जो कैपिटल कहिड़ो आहे सोल बी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर एकेतालीह ते अचूं एकेतालीह में चए थो एकेतालीह में चए थो त वुच ऑफ द फॉलोइंग इज़ अ हाईएस्ट पीक ऑफ कराक्रम कराक्रम जी हाईएस्ट पीक कहिड़ी आहे केटू आहे के जेको आहे इहो कराक्रम खे शो करे थो तंहिंजे करे जेको आहे पीक आहे उन खां पोइ क्वेशन नंबर अचो क्वेशन नंबर ॿाएतालीह ते अचूं ॿाएतालीह में चए थो त वुच पाकिस्तान बिकेम जज ऑफ इंटरनेशनल कोर्ट ऑफ जस्टिस वाज़ उन में जेको राइट ऑप्शन आहे उहो पंहिंजो सर ज़फर उल्ला खान सी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे टेतालीह ते टेतालीह में चए थो पिक आउ द प्रेसिडेंट ऑफ हू शिफ्टेड द कैपिटल ऑफ कराची टू इस्लामाबाद कैपिटल जेको कराची खां इस्लामाबाद कयो wo कंहिं कयो wo अयूब कयो तंहिंजे करे राइट ऑप्शन हिन में बी जेको आहे राइट ऑप्शन आहे ॿियो क्वेशन नंबर चोहतालीह में चए थो चोएतालीह में चए थो शशि पुनू इज़ अ लेजेंड ऑफ सिंधी बी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे ठीकु आहे पोइ अचूं चए थो करंट आई जी ॿुधायो सिंध सिंध पुलिस जो करंट जेको रिफ़त मुख़्तार राजा डी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे हाणे अचूं क्योश्शन नंबर छाएतालीह ते छाएतालीह में चए थो अनवर उल काकर इंटरियम प्रेसिडेंट काओ नंबर आहे उहो इंटरिम प्रेसिडेंट आहे तव्हांजो अठो नंबर बी जेको आहे में पंहिंजो राइट ऑप्शन आहे हाणे अचूं क्वश्चन नंबर सतेतालीह में सतेतालीह में चए थो इजिप्ट जी करंसी ॿुधायो हाणे इजिप्ट जी करंसी आहे पाउंड हिन में पाउंड ऑप्शन न ॾिनण लाइ इहो बि बोनस क्वन नंबर अचो हाणे जेको आहे असांजो काउं थींदो क्वशन नंबर थींदो तव्हांजो अठेतालीह अठेतालीह में चए थो त बेबलॉन जेको आहे इहो किथे लोकेटेड आहे इहो तव्हांजो इराक में लोकेटेड आहे तंहिंजे करे राइट ऑप्शन पंहिंजो हिते थींदो जेको आहे ऑप्शन थींदो क्वेशन नंबर सिटी इज़ इज़ नोन एस सिटी ऑफ सेवन हिल्स सेवन हिल्स उहो रोम खे बी जेको आहे में पंहिंजो राइट ऑप्शन आहे ठीकु आहे इहो थी वियो उन खां पोइ क्वेशन नंबर पंजाह ते अचूं पंजाह में चए थो त ओशन इज़ द वारेस्ट ओशन ऑफ ऑल द ओशन वार्मेस्ट ओशन कहिड़ो आहे इंडियन ओशन ठीकु आहे बी जेको आहिनि में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नम्बर अचूं में Which are the following capital? Which are the following is the capital of France? France jo capital कहिड़ो paris in इन right option banjo c सी आहे ठीकु आहे उन खां पोइ क्वेशन नंबर ॿावंजाह ते अचूं ॿावंजाह में चए is not रेंज इज़ नॉट फाउंड इन पाकिस्तान वुच माउंटेन रेंज इज़ नॉट फाउंड इन पाकिस्तान उहा कहिड़ी आहे उहा आहे शान माउंटेन ऑप्शन बिलारात जे करे हिन में राइट ऑप्शन जेको आहे उहो त आहिनि शान माउंटेना बाक़ी जेके टे बि आहिनि हिमालय बि तव्हांजो सिंध हिन में आहे पाकिस्तान में आहे हिंदूकच बि पाकिस्तान में आहे ठीकु आहे ॿियो पामीर बि हिते पामीर बि पाकिस्तान में आहे पाकिस्तान ऐं एशिया में इहे मिलंदियूं हाणे अचूं क्वशन नंबर जेको आहे असांजो टेवंजाहु टेवंजाह में चए थो चश्मा बहिराज जेको आहे चषमा बहिराज इहे जेको कंस्ट्रक्ट थियल आहे उहो किथे थियलु कहिड़ी रिवर ते थियल आहे उन में जेको राइट ऑप्शन आहे उहो इंडस सी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे ठीकु आहे हाणे अचूं ॿियो पुछे थो तव्हांजो पंजवंजाह में क्वेशन नंबर इहो छा का हूंदो टेवंजाहु चोवंजाह ते अचूं चोवंजाह में चए थो टोम ऑफ आलामा इकबाल इज़ लोकेटेड वुच सिटी ऑफ पाकिस्तान टोम जेको आलामा इकबाल जो लाहौर में बी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वश्चन नंबर पंजवंजाह ते अचूं पंजवंजाह में चए थो लार्जेस्ट कंट्री ऑफ एशिया जेका आहे इन ट्रम्स ऑफ एरिया इन टर्म्स ऑफ एरिया जेका थींदी उहा तव्हांजो चाइना थींदी ए जेको आहे पंहिंजो ऑप्शन आहे क्वश्चन नंबर अचूं छावंजाहु ते छावंजाह में चए थो शाइन ऑफ सूफी सेंट ख़्वाजा मुहीन्दीन दिण चुस्ती उनजो जेको श्राइन आहे में बी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर जेको आहे असांजो सतवंजाह आहे में चए थो सैकिंड प्राइम मिनिस्टर केरु ॾियो लाखत अली ख़ान पहिरियों प्राइम मिनिस्टर पहिरियों प्राइम मिनिस्टर खां पोइ आयो ख़्वाजा निज़ामुद्दीन तंहिंजे करे राइट ऑप्शन हिन में पंहिंजो कहिड़ो बी थींदो ख़्वाजा निज़ामुद्दीन हाणे अचु दें क्वेशन नंबर अठवंजाहु ते अठवंजाह में चए थो त लार्जेस्ट रिवर आहे पाकिस्तान कहिड़ी आहे लार्जेस्ट रिवर कहिड़ी आहे इंडस रिवर बी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर उण उणहठि में अचूं उणहठि में चए थो मरी इज़ लोकेटेड मरी जेको आहे उहो पीर पीर पंजल रेंज सी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे हाणे इहो तव्हांजो थी वियो छा जनरल अवेयरनेस जा हाणे इन वीडियो खे हिते ख़तमु कयूं था जेकॾहिं चैनल ते न आहियो सब्सक्राइब कयो ऐं दोस्तनि सां शेयर कयो थैंक्यू